रे कोनी, करन गोरशिकवाडी गोरसेना ई सारी मलके माई, 27 घटक राज्य माई ई काम करती छ, सात केंद्र शासित प्रदेश माई काम करती छ। अतरा माई गोरगावण्या दळेर काई आपण नियुक्ती पत्र देवाचा, निवड किदेचा। दिनेश गुलाब राठोड, इंदूर दारव्हा, तालुका अध्यक्ष गोरगावण्या दळ, ये पदेबद्दल निवड विती छ। ओर नंतर वाशिम गोरगावण्या दळेबद्दल पदेपर संजय दादाराव राठोड, जिल्हाध्यक्ष करन निवड विती छ। सुधाकर केशव पवार, अमरावती विभाग गोरगावण्या दळेपर अध्यक्ष करन उंदुर निवड अतरा माई करेम आरी छ। म विनंती करू छू, आपण तिन्ही मेन अतरा माई आणू आणि राष्ट्रीय साबी गोर शिकवाडीर आरसी चव्हाण भिया, गोरगावण्या दळेर अध्यक्ष माटी प्राध्यापक यशवंत पवार, फुल टायमर राजू चव्हाण आणि ये तांडेर नायक, आपण कारभारी सेवेन आणू आणि ई सन्मानपत्र देणू, ई नियुक्तीपत्र देणू। येंदूर बी निवड विती छ, उंदूर बी नाम पुकारू छू, तिन्ही मेन आणू। संजय दादाराव राठोड, सुधाकर केशव पवार आणि दिनेश गुलाब राठोड। भारतेर कुणसी बी मलकेम जाव, गोरमाटी तांडेम जाव, भजन बोलेर तरा एकच। हेट मनक्या बेसन, झिलकरी, नंगारा वादक आणि बोलेवाळो हुबो रेन ताणी बोलच। आणि एकमेव पद्धत गोरमाटी समाजेम छ, ई बाकीर समाजेम आपल्याला देखेम आयेनी। ई जे निवड अतरा माई वेरी छ की तमने ना काम बी बढायर छ, तमार दळ बी बढायर छ। समाजे माई चेतना आणि जागृती घडायरो काम गोरगावण्या दळ खरे अर्थेती करतो रच। बाई। एर नंतर म मारोजा करीव धरमणी याडी दळेर हमार भेन प्रमिलाबाई वाळेर गोरमाटी, हमार याडी भेन गीत बोलच, आपले समोर गीत बोलच याडियो। हम फक्त सांभळाचा, ओ माई अर्थ समजला नाही। विरेळा सोनो पितळ तारो देस रे, विरेळा सोनो पितळ तारो देस रे, विरेळा धोळी हवेली म रेस रे। आपण सांभळाचा, मस्तपैकी वाटाचा कानेन, वीर अर्थ समजला नाही। विरेळा सोनो पितळ तारो देस रे। का सोनो पितळ किविय? मारी याडी सोनो पितळ कत दे किविय? विरेळा धोळी हवेली म रेस रे, धोळी हवेली म रेस रे करन का किविय? झुपडाम र, तट्टीम र करन का कोनी की? एरो मतलब असो छ, तमारो रिलेशन, तमारो ब्लड रिलेशन कतरी धोळी हवेली वाळे लोकूती छ, तमारो पूर्वज जे छ, ओ कतरी सोने चांदी वाळ छ, करन ई वात तमारा मुंडे माई आमेली छ, सहज आमेली कोनी, कोई लखन ताणी केमेली कोनी, तम जे बोलो छो, ओरिजिनल गीत गोरमाटीरो आदर्श इतिहास तमार होटेप छ, तमार हिवडेप छ, आणि वो हिवडे माईती तम जना होटेप लावचो, मुंडेप लावचो, जना हमने चेतना मळेन चावा का कोनी? तो ये वातेर से वात, ई धरमणी याडी दळ, ई काम करती रच। तमारा देता मन मालूम जी बाई, हमार भेन घणो आचो काई आदर्श इतिहास मांडती रच। तो एर नंतर म बोलू छू, जसो याडी भेन जसो आदर्श गीत बोलच, वसो आदर्श गीत बी मार भजन्या गावण्या लोकून बोलेन चाव, नाहीतर आपण काई वेरोच, धान खारे वीरारो आणि गीत गारे धगड्यारो। आस वात ना वेन चाव। करन म आतराम बोलावचू पुंडलिक महाराज गणेशपूर, आतराम एक भजन बोलणू, ओर नंतर तयार रेणू युवराज महाराज। येंदून मी आतराम एक भजने स्वरूप मात्र मी बोलारूचू। आणो पुंडलिक महाराज गणेशपूर, गोरगावण्या दळेर अध्यक्ष, यवतमाळ जिल्हा, आणि ओर नंतर आणो युवराज।